जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 11 के सारांश ला समझाहूँ। मतलब संगवारी हो, ये अध्याय 11 हमन मुख्य रूप से का का सीखे हन, ओकर सार ला ये वीडियो म मैं आप मन ला समझाहूँ, ठीक है। ये अंग्रेजी में बोलन तो हमन क्लास 6 के चैप्टर 11 के समरी ला पढ़बो, ठीक। तो संगवारी हो, चलो शुरू करथन। संगवारी हो, अध्याय 11 हमन पहला चीज का सीखथन, जो अक्षर, ठीक है, कोई अक्षर है, ठीक है, जैसे मान लेथन हमन X है, Y है, Z, कोई भी अक्षर हवय, ठीक है, ये अक्षर मन संख्याओं को दर्शाने के काम आथे, ठीक है। ये संख्या मन हा का होथे, ये अक्षर मन संख्या ला दर्शाए के काम आथे। जैसे आप मन X बराबर 5 लिख देव, Y बराबर 10 लिख देव, Z बराबर 25 लिख देव, ठीक है। मतलब ये अक्षर के माध्यम से आप मन ये संख्या मन ला का करत हव, दर्शावत हव। तो संगवारी हो, ये जो अक्षर हवय, एला हमन हा अक्षर संख्या बोलथन, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये अध्याय में दूसरा चीज हमन का सीखथन, जो अभी मैं अक्षर आप मन ला बताए हूँ, ठीक है। तो ये अक्षर चरांक के रूप में संख्याओं को ही दर्शाते हैं, ठीक है। मतलब ये जैसे ये मन का है, ये मन अक्षर है, ठीक है, अउ ये मन हा का करत है, संख्या ला दर्शावत है, ठीक है। ये कोई भी संख्या ला इसे दर्शावत है, तो ये अक्षर मन ला हमन का बोल देथन, चरांक। काबर, चर हे, एकर मान कुछ भी हो सकत हे। मैं तो आप मन ला 5, 10, 25 बताए हूँ, आप मन 6, 18 अउ कुछ भी ले सकत हो, 30, है नहीं? तो एक आए चर राशि है, है ना? तो एकर मान ह का होत रहिथे, बदलत रहिथे। तो चर संख्या होई, तो चर संख्या ला का बोल देथे, चर अंक। एकर सेती बोले गे हे एला चरांक। तो ये अक्षर चरांक के रूप में संख्याओं को ही दर्शाते हैं। देखो का करत, संख्या ला का करत है, दर्शावत है, है ना? अतः वे उन सभी नियमों का पालन करती हैं जो संख्याओं द्वारा की जाती है। जैसे मैं एमे लिख दऊं 5 धन 10, ठीक है, बराबर कतका होही, 15, ठीक है। तो आप मन ह ए मेर 5 के जगह X धन 10 भी लिख सकत हव, बराबर 15, ठीक है। काबर X अउ 5 ह का हवय, आपस म बराबर हवय, है ना। तो X के जगह म 5 लिखे जा सकत हे, 5 के जगह म X लिखे जा सकत हे। तो जैसे 5 ह संगवारी हो, ए मेर 10 म जुड़त हे, उसने ये X भी ह का होही, 10 म जुड़ही, ठीक। तो इही ला बोलत हे कि वे उन सभी नियमों का पालन करती है जो संख्याओं द्वारा की जाती है। 5 ह 10 में जुड़त हे, तो ए मेर X भी 10 से जुड़ही, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये अध्याय में हम तीसरा चीज का सीखेन कि वह राशि जिसका एक निश्चित संख्यात्मक मान हो, मतलब ऐसे कोई भी राशि है ना, जेकर का रही, निश्चित मान रही, ठीक है, निश्चित संख्यात्मक मान, मतलब संख्या के रूप में रही ओकर मान हा, त ओला हमन का बोलथन, अचर राशि, ठीक है। नाम से आप मन जानत हव, अचर राशि मतलब ओकर मान ह निश्चित रही, कभी नहीं बदले। जैसे आप मन ला उदाहरण बर मैं बताऊं, उदाहरण, अचर राशि के उदाहरण, 5, 6, 7, 8, 9, ऐसे करके आप मन कोई भी संख्या ला ले लो, ठीक है। ये मेरा 25, ऐसे कुछ भी आप मन ले सकत हो। मतलब देखो, ये 5, ठीक है, तो 5 के एक निश्चित मान होथे, ठीक है, 5 के निश्चित मान होथे, एला हमन हा 6 ऋण 1 लिख सकत हन, 4 धन 1 लिख सकत हन, 3 धन 2 लिख सकत हन, है ना। तो हमन ला पता है ये 5 ला हमन कैसे भी करके लिख सकत हन, काबर एकर निश्चित मान हवय। 6 ऋण 1 5 होथे, 4 धन 1 5 होथे, 3 धन 2 5 होथे। तो ये 5 के का हवय, एक संख्यात्मक मान हवय, एकर सेती हमन एला ए प्रकार से लिख सकत हन। अइसने संगवारी हो, बहुत से संख्या हवय, ये सब का है, एकर संख्यात्मक मान हवय सबके, एकर सेती ये सब ला हमन अचर राशि बोलथन। एकर मान नहीं बदलय, 5 के मान पाँचे रही, भले ओला 4 धन 1 लिखव, ठीक। तो वह राशि जिसका एक निश्चित संख्यात्मक मान हो, अचर राशि कहलाती है, ठीक है। ये हा डिफिनेशन हो सकत है, परिभाषा हो सकत है अचर राशि के। संगवारी हो, ये अध्याय में चौथा चीज का सीखथन हमन कि बोलथे, वह राशि जिसके कई संख्यात्मक मान हो सकते हैं, ठीक है, चर राशि कहलाथे। मतलब ऐसे कोई राशि जेकर बहुत सारे संख्यात्मक मान हो सकत है, जैसे 100 ला ले लेन, 100 के का मान हो सकत है, तो हमन ला नहीं है पता, एकर मान 4, 5, 10, 12, ऐसे कुछ भी हो सकत है, हमन ला नहीं है पता, ठीक है। लेकिन वो प्रश्न के अनुसार पता चलथे कि ये 100 के मान का होही, ठीक है, तब जाके उत्तर निकलही। तो संगवारी हो, एकर का होथे, अनेक मान रहिथे, है ना, कई संख्यात्मक मान हो। तो ऐसे टाइप के राशि जो हवय, ये एक्स, वाई, ठीक है, ये जेड, जो हमन हा अंग्रेजी के छोटे अक्षर से दर्शाथन, तो ये सब राशि ला हमन का बोल देथन, चर राशि, ठीक है। एकर मान बदलत रहिथे, हमन ला नहीं ये पता, ठीक है, कभी 5 हो जी, कभी 10 हो जी, कहीं 12। तो ये प्रश्न के हिसाब से हमन ला पता चलथे एकर मान हा, एकर कोई संख्यात्मक मान नहीं है, ठीक है। काबर एकर प्रश्न के अनुसार ही पता चलही कि एक्स के मान का होही या वाई के मान का होही, है ना। ऐसे एकर कोई भी हमन हा अंदाजा भी नहीं लगा के बता सकन कि एक्स बराबर 5 होही, 10 होही, ठीक है। तो संगवारी हो, ऐसे कोई राशि जेकर बहुत सारा संख्यात्मक मान होथे, वो राशि ला हमन बोल देथन चर राशि, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये अध्याय में पांचवा चीज हमन का सीखथन कि हमन अंक गणित में एक निश्चित मान, ठीक है, एक निश्चित मान वाली संख्या के का करथन, उपयोग, ठीक है। जबकि बीज गणित में हमन ऐसे अक्षर के उपयोग करथन जेकर मान एक से अधिक हो, मतलब अनिश्चित हो। एमा निश्चित मान वाले संख्या के उपयोग होवत हे और एमा अनिश्चित मान वाले, ठीक है। तो अंक गणित में हमन निश्चित मान वाले संख्या के प्रयोग करथन और ऐसे संख्या जेकर मान निश्चित हवय ओला बोलथे अचर राशि, ठीक है, जेकर मान नहीं बदलय। तो ओकर उदाहरण हरे 1, 2, 3, आगे कोई भी आप मन संख्या ला ले लो, गिनती ला ले लो, ठीक है। अब बीज गणित में हमन का करथन, अनिश्चित मान वाले संख्या के उपयोग करथन। अनिश्चित मतलब ओकर मान निश्चित नहीं है, ओकर मान बदलते रहिथे, मतलब एक से अधिक हो सकत है ओकर मान ह, ठीक है। तो ऐसे उदाहरण हवय, जिसे अंग्रेजी के जो छोटे अक्षर होथे, X, Y, Z, A, B, C, P, Q, R, कोई भी हो सकत है संगवारी हो। तो मुख्य रूप से आप मन का जाने हो कि अंक गणित में हमन ऐसे संख्या के उपयोग करथन जेकर मान निश्चित हवय, जेन ला हमन अचर राशि बोलथन, और बीज गणित में हमन अनिश्चित मान वाले संख्या के प्रयोग करथन, जेन ला हमन चर राशि बोलथन। ठीक संगवारी हो। संगवारी हो, छठवां चीज हमन का सीखथन ये अध्याय में, किसी संख्या का बीजीय भाग, ठीक है, का कहलाथे, चर राशि, ठीक है। तो किसी संख्या का बीजीय भाग चर राशि कहलाता है। उदाहरण बर समझव, हमर मेर का है, ये का है, समीकरण बोल सकत है एला, काबर एमा बराबर के चिन्ह है, दू ठो पक्ष है, है ना, तो यह का है, समीकरण है। तो ये जो समीकरण हवय, है ना, तो एमा बीजीय भाग कोन हरे? बीजीय भाग यही हरे, है ना। लेकिन एमा चर राशि कोन हरे? तो एमा P और A, ठीक है, का हवय? चर राशि है। अउ 4 ह का है? तथा 4 अचर राशि है, ठीक है। काबर हमन ला P अउ A के मान पता नहीं है, एकर मान कुछ भी हो सकत है, एकर सेती यह चर राशि है, अउ 4 के मान तो 4 ही रही, एकर सेती यह अचर राशि है। एक बार अउ समझाओ, किसी संख्या का बीजी भाग चर राशि कहलाता है, ठीक है। तो ये जो समीकरण है, एमा चर राशि कोन हरे? P अउ A ह का ए? चर राशि, मतलब एकर मान बदल सकत है, हमन ला नहीं है पता। अउ ये 4 ह का ए? अचर राशि, काबर 4 के मान 4 रहिथे। तो संगवारी हो, ये तरीका से हमन जो ये अध्याय 11 है, ओकर सारांश ला पढ़ेन। ये वीडियो ला बनाए के केवल एके कारण रहिस हे कि संगवारी हो, यदि आप मन मेर समय कम है, तो आप मन ह ये वीडियो ला देख के ही पूरा कक्षा के जो हमन पढ़ेन, कक्षा छठवीं अध्याय 11 के सारांश ला आप मन ह जान सकत हव। संगवारी हो, ये अध्याय म मैं जो जो नया नया पढ़ाए हव बिंदु, ओकर मैं लिंक मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स म डाल दूहूँ, आप मन जाके देख सकत हव। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करत हव, आप मन के समझ में आत होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर मदद करव। खासकर संगवारी हो, वो लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन अच्छा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, कोई कोचिंग सेंटर नहीं जा सकय, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सकय। तो संगवारी हो, आपसे एके निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक अउ उनकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।